अभिनव शर्मा होरें अज्ज जिला सांबा दे भाजपा कार्यालय च इक कार्यक्रम दे चलदे लोकें गी गलाया कि पूरे भारत च कांग्रेस ते बाकी अपोजिशन पार्टियें दे लोकें सिटीजन अमेंडमेंट एक्ट ते नेशनल रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट दोएं बिल लोकें दे एंटी ऐ, इयै झूठियां अफवाहां फैला करदे न। अभिनव होरें लोकें कन्नै अपील कीती कि सीएए ते एनआरसी दे बारे च शैल करी पढ़ने ते समझने दी जरूरत ऐ, तां गै लोक कुसै बी अफवाह च नेईं पौन। उ'नें एह् बी आखेआ कि सभनें गी मोदी उप्पर भरोसा करना चाहिदा, कि'यां कि उ'नें जम्मू कश्मीर नेईं, बल्कि पूरे भारत दी डेवलपमेंट कीती ऐ। इसमें ये कहना, ये भ्रम फैलाना कि ये कानून किसी विशेष धर्म के खिलाफ है, ये बिल्कुल गलत है। हिंदू है, मुस्लिम है, सिख है, पारसी है, क्रिश्चियन है, जैनी है, बौद्ध है, उसका इस एक्ट से कोई लेना देना नहीं है, वो भारतीय है। जो लोग इन तीन देशों से यहाँ भारत में आके बसे हैं और जिन पे अत्याचार हुए हैं, ये उनकी प्रोटेक्शन के लिए कानून बना है। मैं आपके माध्यम से जनता को ये क्लियर कर दूं और पर्टिकुलरली अपने मुस्लिम भाइयों को कि वो कांग्रेस, नेशनल कॉन्फ्रेंस, पीडीपी या देश में और जो विभिन्न विपक्षी दल हैं, उनकी ये जो एक सोची समझी चाल है कि भारत में जो एक बड़ा सेकुलर माहौल ठीक ठाक चल रहा है, उसको डिस्टर्ब करने के लिए। अज्ज पूरे भारत दे कन्नै-कन्नै जम्मू डिवीजन इच पौंदे जिला रजौरी इच बी गुरु गोबिंद सिंह जी दा 353वां जन्म ध्याड़ा मनाया गेआ। हजारें दी संख्या इच भक्तें सरानू गुरुद्वारा इच मत्था टेकियै सुख समृद्धि और शांति दी कामना कीती। गुरुद्वारा सरानू विखे उस साहिबे कमाल, उस वीर योद्धा प्रकाश पर्व मना रहे हाँ, जिन्हों ने इस हिंदुस्तान दी खातर, हिंदू धर्म दी खातर अपना सब कुछ वार दित्ता सी। उस महान शख्सियत दा जन्म दिहाड़ा असीं मना रहे हां, जिस ने इस मुल्क दे लेई, कौम दे लेई अते समुच्ची मनुक्खता दी भलाई दे लेई अपना सरबंस, अपना पूरा परिवार, अपने पिता, अपने चार बच्चे, माता, शहादत दी राह ते तोर दित्ते। अज्ज उस महान शख्सियत दे जन्म दिहाड़े ते इत्थे गुरुद्वारा साहिब जेह्ड़ा सरानू असीं गुरुद्वारा संत यादगार संत भाई रोचा सिंह जी है, इत्थे असीं प्रोग्राम मना रहे हां। मंदिर दे महंत राजगुरु स्वामी शंकरानंद पुरी, जि'नें 135 ब'रें दी आयु इच 1970 च समाधि लैती ही, अज्ज उंदी पुण्यतिथि दे मौके उप्पर मंदिर प्रांगण इच बने दे समाधि स्थल दे कन्नै लोक कल्याण ताईं हवन करी पूर्ण आहुति देने दे मगरा भंडारे दा भी आयोजन कीता। इस बरसी पर यहाँ हमने बहुत से दूसरे प्रोग्राम किए। रामायण जी के पाठ कल पढ़ा था, आज भोग पड़ गया। 21 पाठ जो है भगवत गीता के करवाए। वहाँ बजरंग दल और विश्व हिंदू परिषद की तरफ से इतने बुजुर्ग सुनाते हैं कि स्वामी जी आसन से ऊपर हुआ करते थे। उनके पास जो भी व्यक्ति जो फरियाद लेकर आया, चाहे वो सांसारिक तौर पर या आध्यात्मिक उन्नति के लिए आया, उन्होंने अपने आशीर्वाद से उसको कृतार्थ कर दिया। आज भी हजारों की तादाद में उनके इस दिव्य स्थान दशनामी अखाड़ा में लोग आते हैं, उनकी समाधि पर पुष्प अर्पित करते हैं। खालसा पंथ दे संस्थापक दशमेश गुरु श्री गोबिंद सिंह जी दा प्रकाश उत्सव पुंछ इच भी धूमै कन्नै मनाया गेआ, जित्थै बडले गै गुरु ग्रंथ साहब दे अखंड पाठ दा भोग पाया। उसदे मगरा उत्थै गै कीर्तन दरबार लाइयै गुरु दी महिमा दा गुणगान करदे होए गुरबानी उप्पर बने दे शब्दें दा गायन करियै संगत गी निहाल कीता। इस मौके उप्पर जिला आयुक्त पुंछ राहुल यादव दे कन्नै एसएसपी पुंछ रमेश अंगराल होरें बी गुरुद्वारे च मत्था टेकियै आई दी संगत गी संबोधित करियै गुरु पुरब दी बधाई दित्ती। ਜੋ ਉਹਨਾਂ ਨੇ ਆਪਣਾ ਏਕਤਾ, ਅਨੇਕਤਾ ਦੇ ਵਿੱਚ ਏਕਤਾ ਦਾ ਪੈਗਾਮ ਦਿੱਤਾ ਹੈ, ਉਸ ਪੈਗਾਮ ਨੂੰ ਸਮਝ ਸਕੀਏ। ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਨਾ ਕੋ ਵੈਰੀ ਨਾ ਹੀ ਬੇਗਾਨਾ, ਸਗਲ ਸੰਗ ਹਮਕੋ ਬਨਿਆਈ, ਇਸ ਕਿਸਮ ਦੇ ਸਿਧਾਂਤ ਦਿੱਤੇ ਨੇ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਇਸ ਤੇ ਪਹਿਰਾ ਦਿੱਤਾ ਹੈ, ਔਰ ਊਚ ਨੀਚ ਦੇ ਵਿਤਕਰੇ, ਜੋ ਕਿ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਜੀ ਮਹਾਰਾਜ ਨੇ ਆਰੰਭਤਾ ਕੀਤੀ ਸੀ, ਇਸ ਵਿਤਕਰੇ ਨੂੰ ਖਤਮ ਕਰਨ ਵਾਸਤੇ ਉਹਨਾਂ ਦਾ ਪ੍ਰੈਕਟੀਕਲ ਸ਼ੇਪ ਜਿਹੜੀ ਹੈ, ਉਹ 1699 ਦੀ ਵਿਸਾਖੀ ਵਾਲੇ ਦਿਨ ਉਹ ਬਿਨਾਂ ਮਜ਼ਹਬੋ ਮਿੱਲਤ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਇਕੱਠਾ ਕਰਕੇ ਇੱਕ ਖੰਡੇ ਬਾਟੇ ਦੀ ਪੋਲ ਬਖਸ਼ ਕੇ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਸਿੰਘ ਸਜਾਇਆ। ਔਰ ਸਿੰਘ ਸਜਾਉਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜਿਸਲੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪੰਜ ਕਕਾਰੀ ਵਰਦੀ ਦਿੱਤੀ ਤੇ ਨਾਲ ਕੁਝ ਹਦਾਇਤਾਂ ਕਰ ਦਿੱਤੀਆਂ ਕਿ ਇੱਕ ਗੱਲ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਕਰ ਦਿੱਤੀ ਕਿ "रहत प्यारी मुझको सिख प्यारा नाहीं", ਭਾਵ ਕਿ ਭਾਈ ਜੋ ਰਹਿਣੀ ਰਹੈ ਸੋਈ ਸਿੱਖ ਮੇਰਾ। 365 ध्याड़े मगरा नमां साल औंदा ऐ। 2019 दे बाद 2020 बी I गेआ ते उप्परा जनवरी म्हीने दी ठंड दा कैह्र। जित्थै इक धुंध होवे, कन्नै बर्फबारी होने आह्ला ग्रां ते उप्परा शिड़क निं थ्होऐ शैल टुरने ताईं, ते केह् करग 19 जां 2020? अज्ज अस गल्ल करा करने आं जिला उधमपुर दे ग्रां टिकरी थमां भटियाड़ी जाने आह्ली शिड़क दी, जेह्दी पिछले 5 सालें दी मंदी हालत दी वजह कारण प्हाड़ी इलाके दे लोकें गी बड़ा गै दुख ऐ, जि'नेंगी ठंडियां लैह्रां चों अपने घरें थमां बाह्र निकलदे गै गिल्ली टुट्टी शिड़कें दा दुख सैह्न करना पौंदा ऐ। ग्रां दे लोकें दा आखना ऐ कि ठंडू दे ध्याड़ें च जिसलै मींह् पौंदा ऐ ते खराब शिड़कें उप्परा टुरना बी मुश्कल होई जंदा ऐ। मीडिया दे माध्यम थमां लोकें एलजी गिरीश चंद्र मुर्मू हुंदे अग्गें अपील कीती कि तौले गै टिकरी ग्रां दी शिड़कें दी मरम्मत कीती जा। जेल्लै बरखा होंदी ते अस बड़ी बारी इत्थै पानी चढ़दा ते अस बड़ी बारी स्लिप होन्ने आं ते असेंगी बड़ी प्रॉब्लम आंदी ते केईं बार असेंगी बहुत ज्यादा लग्गी बी जंदी ऐ। ते असेंगी बड़ी प्रॉब्लम ऐ रोड कोला, साढ़ा लिंक रोड ऐ, असें आना जाना इद्धरा गै होंदा ऐ। इस रोड दी जेह्ड़ी ऐ हालात बड़ी गै खराब ऐ। बच्चें गी जेह्ड़े औने जाने दी बड़ी गै प्रॉब्लम होंदी, स्कूल औना पौंदा जां किश बी ऐ ते इसी डोगरी च आखदे कि गोडे गोडे पानी उ'नें टप्पना पौंदा, हत्थ जुत्तियां हत्थ पकड़ियै।